अन्नप्राशने विनियोग ओम अच्युत अन्नपते अन्वेषण देहि अनुमीवश्य सुस्मेन प्रदातारंतारिषा देहि दिशवादे चतुर्वादे भगवान नारायण हरि बोल राधे राधे আবার ও খাবে ওম প্রজাপতি ঋষি ঋষিকায় সন্ততি রাধানগে বলা শুভশ্রীজন্মদাসনে মহাপ্রভুদাসনে ওম জনার্দনম পদে শ্রীনাথ বিনো মধুমাননে বীজশোরণা তেহং ইয়াদ ইয়াদ যোগেন দেহি দীশবর দীপরিত পুষ্পরিত ওম অপানায় সমাদ মদমদাবদ ओम देवदा ओम श्री लक्ष्मी नारायण अन्नपति अमृतम नदे कमना संस्कृतम देव भक्तु समानाय स्वाहा ओम प्रजापति ऋषिगाय चंद्रस्य देवता शिवस्य महानाथनाथनाथने विदेव ओमपदे जगन्ना अच्छा लगे अधियंगम देवी सर्वा स्वाहा